गरज के बरस जाला ऊ बदरा कैसन, एक झोंका से सरक जाला ऊ अचरा कैसन। क्या बात है, हाय क्या बात है। राउर क्रिया कहत बानी ए सैया, आलोर बहला से ढरक जाला ऊ कजरा कैसन। क्या बात है। किया चर भीज गइल बा नैनवा के नीर से, ना जाने कोना पीर से ना